लाबे हो, मोला घुमा के लाबे हो। बहुत सुघर दीदी। ये गाना के रिकॉर्डिंग कब करवाए रहे हो? एकर रचना आप स्वयं करे हो कि कलाकार करे हो? ए मोर रागी हे बाबू, ये गाना ला रागी राम निहोरा टोंडर हे, आज भी मोर साथ म वो रागी काम करथे। अउ बहुत सारा ओकर रचना हे, मानना पड़ही ओकर वाणी ला। वजन शब्द से वो जब गीत लिखे हे ना, तबे गाहूँ, वो उकड़ू फुकड़ू होथे तो वो गाना ल मैं नी गाऊँ। एला नहीं गाऊँ, इसे कि हाँ, मैं नी गाऊँ कह देता। ओ, ये खाली हमें हाँ, अच्छा, मेहनत करे से वाले हे। हाँ। तो जैसे बात करबो, सबसे मतलब ज्यादा गीत जो चलिस होही आप मन के, कौन सा वैसे गीत हे, जेमे आप मन ला ज्यादा जो है पहचान दिलाइस हे, आप मन के प्रसिद्धि दिलाइस हे, कौन सा गीत हे? अब सरकार के वाणी वचन ल सुने तो सामाजिक जागरूकता के कारण किहिस हे, तबे तो लाखों जो अलंकार समारोह मिली।